बाप रे बाप ई सोचो कैसे न कि ये हने एगो खाइल पैसा हम ना खाइब हैं ये हमके का लगता खाता पीते सब घर से बन तन हसन हमर देहिया बा कि ये हने नहीं बिना खइले पीले घर के बन तू बाप के बेटे थोड़ा हैं जल्दी जल्दी खा लिए दादा तो आज से अरे हो ये नथिया सथिया बाटे के हटा के जल्दी खाए दो तार तो एकदम बढ़िया लगता कल आम मर जा सकते देख लिया सुना कल सकते दुल्हनिया खा पिया भूख लग रही है जब गाड़ी में चढ़ने तब भी भूख लग रहा लेकिन का कहीं लाजन हम कोई कहत ना नहीं कि हमरा के भूख लागल बा 2000 खाए के लेकिन अपने मने कबर पूछले हम कि हो दुल्हनिया खइबू कि ना खइबू अब तक तुरो नहीं हम देखने कोई नहीं कर खाता नहीं मुझे डरो लगता हमारा कैसे कौन आमत जासन तो देखो कौन सब कन्या खाते करके अभी तो पूजो फार्म के भले दादा जल्दी से खा रही अरे भगवान आई हो रामा आई का हो तरी इसको क्लास रूम ने के भाई बताओ पूजा पाठ खातिर सब कोई बैठल बाटे नो कि पूजा पाठ करा के तब तरह के पूरी या खीर टुंगा बाबा ले हैं अब तू हे जे काहे मने निकाले खाइ लगलु हो आज दीदी भूख लग रहा तो का करी कब कोई हमरा के एक बार पूछो तो ना रे खइबू कि ना बताइए आधा में शरीर गल जाई तब बाप रे बाप हमनिए के पागल बने हमनिए के बुझाई लगे ना नो कम से कम शरीरियो देख के हमने के एथी कर लिया चाहत रहनु कि कैसन बाड़ी है कैसन नहीं खइला पियला सब दे फुला ले बुझाता कि चार लड़का के माई हरु कोई कोई की कन्या हरु रौरा बाप ने टूटा घर के हम नहीं ठीक बा हम बनल घर के बानी खइले पियले बानी रोज काजू और किशमिश 24 घंटा से रह बिना खइले पिले होय कराही मेर दादा अपना भूखल घर के हो का हो पेटे ना का कबो भर रहला के तहार देख ली दीदी भूखल घर का मत हमरा के बनाई ठीक बा ना भगवान इसको लाज शरम नहीं कि अब बतावा ना आगना में पंडित जी आ गइल बारन है कि पूजा पाठ हो कि काहे के घर में नया कन्या आइल बाड़ी तो ये ने अलगे पूजा पाठ करत बाड़ी हैं ए मझिलो जल्दी जल्दी करा जाओ देख लो ना बूढ़ी चला दे मचलाई जी का बोलत नहीं रौरा ए दीदी जाते लाज नहीं खेला गत है हई अथी के भात है या कराही के सब्जी लेके खात बाड़ू हैं कौन चोर बोले तुम बोल ली अब खाते में पेटा में से बाहर ना आज हमरा अरे वो निहार तो बाहर रहिए भगवान जी है देखो अभी से रवा घर में मेरा टोके लगनी आज पहला दिन हो अब पूरा दिन पता नहीं का करब रहुआ मैंने टोक देनी है तो घट जेबू का आधा शरीर तार घट जाई कौन ठीक बा नजर लाग जे हमरा के खड़े खड़ा सुखा जेब हम भर सके कोई नहीं के कहले हैं कि ना ये अपन मेहरारू नहीं खेले ये अपन भौजाई लेके आइल बटुगे हैं देहिए देखा दे जे ई बात कहता नु कि भौजाई ले चलबा उनकर लगे तक रहो ठीक बा डर ना बोल हमरा के ये भगवान जी है भैंसा जैसा मोटा गुल बिया है खोले पे सन मोटाइल बिया हो है कहत रही देवर जी के जी शादी मत करीबा कि वहां के कहनी कि ना माई के पसंद बिया लइके नु तुम करबे करम शादी ई बूढ़ी के का बुझाई त बुढ़ा गल बई के का बुझाई न है कि कैसन लइकी घर में आवेली सन त निमन ए बुचिया खा ले कब ले बे हम ना दिन तले ते खाइबे ना ताकलिस के मम्मी खाई त खाई माई खा ले बेला त अति न चल खा को भर पे खा ल अरे माई का जरूरती हो भाई तुम है कि ना भी आ दिले नु है होय बुचिया खा ले होय बुचिया का जरूरत रही सब बनावला के देखो कपावा के ई को देखो का जरूरत रही सब के है काहे ना बनाई हम बेटी हाथ ना दिन पे आवतिया त निक बार ना बनाई खियाई हो आई ये हूं माई हमरा के गांव में तीर ना ओ जी को तो अपने बनाए के खाए के बोले ये जी को हम बना के ना खियाई तनी के खा लो हमरे हाथ पे आई बेटी हमारा आवे सन तो बुझा ना के घर भरल बा जल दे अरे खून ना सुनो देखा ले हम देखा ले हम जानते लहसुन तो बहुत पसंद है ऐसे हम डालनी है माई साथ दी ना ना रहे दे माई हां कौन की आने ले के बा उतने ले ना हां ये दादा हमरे खा के दुई दे में मोटे भा देबे क्या है तब का बुझाता के एकदम हड्डी हड्डी लौकता खाबू तब न तनी मोटाई बू है ये माई हम अच्छी बता के भौज तो निमन रहेली
जानते है बुचिया का कौन ही वैसन पतो हो तो ले आके जो आइए बोल बनी अपना झन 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 कले रहले दिन रात बड़ा बड़ा उनके कुछ कम हम कुछ बोल दे तो नहीं ऐसा में नो शुरू को लेवे ले ताकि दम लेवे दी हमरा के ना आई रहे तो तन की ऐसा तो नहीं के रहल सन 10 दिन तो तनी लाजी कम बोलत रहे आ गोइला के बाद 8 दिन के बाद उन अपनी दम लगला से घर में नु रोवा धोवा कुल पले रहे खाए के ना बनाले सब दिन अच्छे अरे माई देखे तो हमहु आइल त खिसियाते होई अरे खिसिया के का करी खिसियाले मकरा कुछ बउए तोरा बुझाता ये न बलुआ कहता के माई जब रहल ये बुचिया तब तो एकर बोली ना निकलत रहल है देख सब कोई के जाते ही का नौटंकी कहतिया वही घड़ी गलुआ हमरा से कहलस के देखिए हुआई नहीं तो घर में बिरदंग लगाई तो उनका बात सही हो गई बुचिया जान ले का कहीं तरह से दिल के बात हुआई भी जब से हमनी के नाथ ले बिया घर में अरे माई यही से का हम कनिया हो भौजी तो अब का हाल चाल बाटे हमरा से का पूछत नहीं अपना माई से पूछ ली अब बताओ तो काहे वो बता दी तो घट जाए तो पूछेला ना कैसे हाल चाल तू ही बता हैं उ देख के जरूरत हो के आ गोलिए बना खियाती तो खियाई ना हम अपने बेटे के खियाई ना हो कोई के कहला से हम छोड़ देम लइकिया के ओका ना यार के तो फोनो ना करेला सन ना पूछबो ना कर सही को आई रहे चाचा के लइका बा आई रे बुचिया छुछे हाथे आई रे मोले पूछले ई तो पहरी मारी कपड़ा पूछन घर जिया नुई घर के ही मोले पहन के आई रे हमरा लाज लागत है बुझा त लेबर के काम करेला का दो त हाउ हम दोपहरिया में खींच के देखत इंसान के साफा पहन लेबा तभी जनी के फीचा ले दिया जन वो चोखे लगनी कोई ना ही लंगटी नहीं या तो का चलो ले करा के चल खो बुझे खो रे हाली हाली दी का तकरी तनी से ले लेना बुझे अभी ना रे माई रोहे ना छेरा खाबे त तनी देही में अब तनी माई थी होई करो तरस रे तर मायने ना के हम हैं मतरिए ने मतलबी बे जब न मतरिए ने मतलबी हटे देखला ना जिसन अपने सुखाइल बे से सुखाल लइको के धइले बे जना आई बे मार मुंह उठा के जना ताकि मतरिए त कुल चीज रख रहेला देख ल लइका कैसन कपड़ा पहना के लेके आइल बे इजले मार झमका के लेके जाई मारे होई किन दे माउरे हो किन दे अयो मार रखले रहली देवेली किन के कबो नातिन के नहीं जरूर है कि हां एगो नाती बा तो करा के किन दही ना जे बाते लइकिए के लइका बा मार बना के खियाई करब कइले बाड़ी जा ना हम छोड़ देले बाड़ी हम तो बनैबो नहीं करब मार के कह के जा हो सच अतिराइल बाड़ी बेटी देख के ओसन बेटी के ओकरा बाद मच्चीस बड़ बसी बकटा का बड़ जिन जान ये करा के बात बताता है जे बड़ के हैं माने लइकिन भी त जलन भइल बा का आगा के खाइ छी रतिया के तू कोई के लइकी है अभी कह के हमरा के कोई नहीं के पूछता हमरा देख के जरनी समाज का कर दिया आई के नहीं के हमरा के पूछ के नहीं के पूछ मनल जानत है हो का जनवाते मनवा के एगो भाई आइले त देखनी ना कौना इसी से आई रह का देखनी जी का देख लर बेटी वा से हमर भाईवा निके रहसन ठीक बा ना देखी हां ठीक है कहत तनी बतिया हमरा त हमर लड़की के देख के जरा मत झंझना मत ऐसे के तू बना के नहीं खाए के दे जानलू हमरा हम बना के काहे के देख के जोरी बताई ना तनी हमरा के तब का कहतो के उतर आई बई नाती के मार कुत्ता किन ले बई नया काहे कि नहीं ना काहे हमर लइका नहीं लोकेला उ नाती नहीं हटे त हम अपने माइले कह दा फोन के माई के बिया तू का खाते हो मैया के कंधा देवे जइसन मैया के पनिया देवे जइसन अतिया हां त लिया के चल लिया काहे त मदन के किन के लेवा त मदो के रौरा से बतिया वाले बेकार बाटे माने उ कमाई नु त तहिया के धरी हम किन के दिन ना नहीं बोल बोलते जे तू कमाई जतड़ू के लगे के पैसा पे लड़ताऊ अच्छा कब रुपया देबेला उ ना देला हमरा के कमा के ठीक नु जेले बिया गाना भइलु नु तइले चाबी ओइठ देलु जौन कमा के दिए जौन गोलुआ देबेला ठीक नु और मार गोलुआ पति राइल बड़ी जना तक जे बते गोलुए वो एक दिन देखा दी ठेंगा जब मेहरारू अच्छा चाहिए मेहरारू है तहिए दिखाई अभी तक करत नु कौन ओकर कमाई पैस कॉल को लड़की के देला ओकर कमाई त काहे ना उ कहेला के हम आई जौन देतन जौन दीदिया के दे दे बुचियन के दे दे त हम दी ना मुंह लड़ाल बेकार हां त आ दादा सुनला पत्ती त मचाई ले खाने लागता के देता हुए कमा के देवरा का देओ कमा के दे दे तोहरे के का तू ही भलबो सब कोई के मेहर काहे रे हमरो के बैठले सपनो बैठले सही मुंह फुला के बैठले का बात बा मुंह ना फुलाई का हो गई कुल तो इनके कमाई तो इनके माई बेटी में और आवत तड़ीस
जो ही साइल पे देखो नहीं रहो रोज मछली मुर्गा ओकर पेटो नहीं के खराब होत अरे तो खाए वाला चीज नहीं क्यों अतरिया गोल जी ओकर जनत नहीं खी तो का करी मने जाए रोरो से बतियाल बेकारे बाटे जनता की तियाल बेकारे बा तो मछली उड़वाई जे खूब पैसा खूब ढेर हो गल बाटे खूब रोज मुर्गा खसी बनाई खसी तो वो बन जी अरे कमाता क्यों काय खाती खाई खाती नो कमात कपार पके बार झड़ गई लेकिन दिमाग नहीं खुलल है ओ तब का कहल चाहत तोर बताव तू सोचत हवा कि 3 गो लड़की वैसे बिटोर के रखब ना तो कैसे का होई ये बात के तो सोचत नहीं खातू खाली खाए और वार में टाइम पास करे में तार दुनिया बा अच्छा चल तो हरे खाना में रही मैं चलो अच्छा बनाई एगो बात बताओ बियाह शादी कइले हो जाओ करे अपने घरे रहे खातिर कि एजी रहे खातिर तो का हो जी अब मने आवर जैसे रहबे करी के हुआ तो मने भगई बना लू करे के हे भगवान जी हम पागल हो जी तो एगो इंसान होला ना कि समझले पर समझेला लेकिन तू तो समझतो नहीं ख ओहो इतना गुस्सा मत हो का मुंह मत फुलावा ठीक बा अब चला जाए तो कर मत इतना नहीं तो हमरा को चल के हमरा नैहर तन पहुंचा दे तो जानी हम तो जाए ना देला 1 मिनट के चैन ना मिलेला घर हई काम ऐसे करे के बा कहां जीबी सधे जेबे बिहान ही ले चलेबा अरे उहे देखा देखी एक नहीं करबो तू हां निकल यहां से निकल जाए तो हम की कादर मोती में का भइल हो जानला के हमरो मर्द एकदम साफ हाफ हटे कोनो बात कहते करा के समझे में नहीं कियत लागत कि हमरे अपने दिमाग लगावे के पड़ी नहीं तो ई जी बैठ के खा के हमर ओरवा ना दी कुल धान चाउर इतना खातिया भर दिन कर लइका हुने लेके जियन करता हुने खा के थरिया के बिगतिया रोज मुर्गे मछली चाहता काल फरमाइश सुननी कहते ए माई हमरा के 3000 के साड़ी किने 1 रुपया के तरह के साड़ी किने नहीं देबे 3000 के साड़ी के बात करत हो देखत ही कैसे साड़ी किना जल हमू एक पर पूरा घर में विदा से फैला दे चिल हमारा में मीठू हमारा हो हाय के ला खिलाना है देखा ला खेली है आ मम्मी के ने बिया हो बाबू मम्मी के ने भाई मम्मी ए मिठू मम्मी के ने भाई दादा याद आता है बाबा नानी की यहाँ दादा याद आता हो हैं रुका बुलावता है मम्मी के ए बुचियो आओ दे बाबू के दूध पिया दे अब ना रही आवा का कहता है बाबू के पिया होता नहीं तो बाजत नहीं खे कोने अने दे माई अब हमरा के विदाई कर दे ठीक बानो है क्या कहती है ओसे भी तोर बेटा पतो देख के जड़ते भी बड़ा सन अरे तो बेटा पतो से तोरा का लेना देना बा हम न बोलले भाई काहे न लेना दे बाटे न साला इतना खराब कर भैया होके बोलत न करे बुचिया कहिया जइबे हम करे काहे का तो कहत न ना सही पूछ रही है ई बताओ को उनका कहे का मतलब का ढंग नहीं है हम इतना बाबू के धोई रे अपना घर से अपने फालतू बनी अरे बोले कनी के जन बोली बा नु कनी के बोली से ही का कुकुर ना दुआत पे आई जन ले ई बता का है हम ना रही खेले दे छोड़ खेले दे उतार नीचे उतारू लेकिन में खेल उतार नीचे उतार लइकन में रहल चाहेला उतार देखी ना छल के मत बबुआ ए हीरो जान दे इस ऐसन बात बोलत है हमरा बर्दाश्त नहीं खे बोले दे बोलने में कुछ बहुए हैं ते चुपचाप रहो अभी लड़का तनी और तनी कागज हो जाए फंसा जाए धोवल चले लगी सब जाइए जरूरी नहीं के वो कहीं के काट देता वसन खर्चा बताओ ना कि हमरा जानता बुरा लाग जाला अगर ये बबुआ के पापा चलिए न है कि कैसे कोई बोले ले बता तक का तो ना खिसी है उजा नहीं रसना सही नंबर के छोड़ल चाहलो छोड़ दे कहे के नहीं के पाऊले हम जानत हैं कि वहां खिसिया हम जन्म तो लागम खिसिया है कि कौन काम बहु ज्यादा है कि मम्मी ने भेजो खिलावा लेकिन कौन फोन करिए तो मत बताइए खैला हूं और खाना खाने बने सुनना जाए तेरे मम्मी हम जाए तेरे माई तक हम जात बन ठीक बटे नो है कल वहाँ के आई बाइक लेके हमरा के लिए के चल जाए जाए ते कुछ मत बोलिए हम नहीं के साथ कि हमरा चलते नो तो अपना पतो से लड़ जाए अपना बेटा से लड़ ठीक बा कुछ ना पता ही रहो अभी 10-15 दिन का आंटी कल बस रे लाई क्या खेले के नहीं खे भागस कौन है नो जानते लेके बनी साड़ी ओड़ी अभी तोरा के देखल ना ले लिए सब ठीक बने पहनी है हमारे पुरान का सड़िया हट हुए तभी नया बट हुए तो पहन पे ना आधी कमी नहीं खे गोई दिन गाँव में तो माइयो दुगो देले रहे तोरो के दुगो देले बिया दुगो किन के धल में 4 गो तलुगा तोरे खातिर हम धइले भाई अभी कहनी के चल बाजार पर किन दी एगो तोरा के मन पसंद जो ना हमारा जरूरत नहीं जान ले है टेंशन मत ले और उजा देख बबुआ का पापा बहुत मान लेते माई में
एक कहले पर कोनो चीज खरीद देबे ला तो बेला में तुम्हारे दुख ना होला कोनो जाय दो दुख नहीं थे तो बहन बा ओही ले में कहेला कि मी बेटी बियाह जाला जान बुझ के नी के घरे जाओ लड़की कब दुख मत हो जिंदगी में है यही ले नु जाय दो तू टेंशन मत लो बोला तो बोले दो ओकरा के आ भेका तो पूछत है उ के हम बोले वाला है ओकरा ससुर दिल तो ओकरा के पूछतो ना खिसन तो उ हमर बेटी के बोले वाला के हरे जाते मैं ठीक बाटे हम नो हजार तक ठीक करे ठीक बाटे सब कपड़ा पूरा सरिया उरिया लिए टेंशन मत लिए ठीक बनो चल आवत है हम बताओ कितना दुख लागत है ससुर तीन लड़किन के भाई भतीजा बोले सन कितना मन में दुख लागेला है आई हमारे लड़का बासन छुछुंदर भइल बासन मेहरानी के खाली कहला में बासन तो बेटी के मन है रखे के तो ओकनी के कहे ले चल जाई हम रखिए ले तो भइल तेज अभी पूछता ही उनका चुपचाप रहिए हाथ पर मत ले ना तो कहिया से ना कि उनको पता है कितना लबरी है बताओ हो फलना में को धरा नहीं रहे ना तो उनको एक और चूल चल नहीं करते रहे बताओ इतना दिन के बाद बबुआ भइल बा बबुआ के तो कोई में रख ले बाहर मत निकलिए नहीं तो देख के नजरिया दे सका कि गांव घर के बहुत मेरा चुड़ैल है सब जान जा चुपचाप में रहिए अब बबुआ के ले रहो हम सबके बोला के लेके आउत रहो आहो मनीष वो कहां बा हो जना तक तो 50 बार बोला ना दे के पड़ी हैं तोहार लड़का भरे त हम दौड़ो लगा के नचनी गईनी बजैनी आ तो आगे तो 50 बार दौड़े के पड़ता ना भागा मैं रोड भारी चल आते रहनी है चलो ये लग चल लिया के चलो बंद कर के बंद कर अरे बाप चलिए हो तो कनिया के आगे बैठा के बनी चलो जल्दी आओ चाची के बोला क्या होता नहीं ये भगवान जा तो ना जाए मुंह तो हाल मचा के रख दे हम इहो के बानी तो खाना तो ना बनाइए तो तो का के टेंशन घट गई हम तो जानते बन कि जाए मुंह के नो तो पूरा लेटे हो कि नहीं कि कदा 1 घंटा में फरिया जाई कि वो आई रही नो तो ऐसे ही 2 घंटा तक ले सोहर गवाते रह गई रहे चले तो देखो ना कोई नहीं बोलाओ कितना बोलाओ दे दिल बनी सब करे अभी तक लैली ना उ कहतारी कि मनीष वो के आवत नहीं देख लो हमरो दम माथा फेल कइले बैजे बताओ है मुहूर्त निकलल जाता टी कोनो जाने कहते पता नहीं खे देख तो दुलैया ऐसा ही हमारे गांव में करेली सन ऐसा ही हम तो कुलहन के घरे जा जाके आका काला की गाड़ी ना बजाई ना हमारे घरे आके तो कोनो कहते पता नहीं खे हमार तो मन करता ना कि अकेले ही पंडित जी के बुला के पूजा उजा करवा के आ काम खत्म कर दही ए कन्या केने बजा हो अरे आई जाजी रवा लोग के तो लगता कि दांते जाम गल बाटे के हुआ नहीं के का अभी अरे आई बा रवा एकदम न सब आई अच्छा बिछौले पर बोदा होदा ना आई कोई को फोन है का मोबाइल लेके चलावत हो जान तो लइका फोन कर देता बार नहीं तो कहनी के घर ना उठाइनो तो के तो उठा है देख हम सब घर बुलावा दे देले कोई आवे से जी मनीष बनाइला है अरे उ तो खेलवड़ी एकदम खेलक पड़िया ओकरा के 50 बार तेल लगावे के पड़त बोलावे खातिर के हमने काहे उनका करी नंदी के बियाह तो बताइम करी नंदी कहले बाऊ 2 बार चल गई ये दीदी पर तो बुला दे करे वो बुलावे ओकरा के चल गई आवे के ना चाहिए कोनो मतलब है के हाथ ना ताव ना धरे के चाहिए हैं अब बताई कि ओकरा घरे हम गई रही का कहलती ओकर लइका भइर थे केतना गइले बजैले जी दीदी का मन दीदी आगे खेलवड़िया हां काली जे खूब ठीक है खेलवड़िया के मर्दा छोड़ के आवे के मन नहीं के करा त घर वाले अब ना जान अब बबल के पापा रोला हानो के खाना ना खियाए के पर बोला दिए खियाओ के तब बबुआ के पापा जल्दी छोड़बे नहीं करना करा की देखो तो कौन से बोला नहीं है गाँव जा चलो अपना पूछे के बाद मिठाई बाटी तो अब अरे मिठाई बनवइले बना का चल बोल बड़े जाई झोक ले गई आ छोड़े ना आधी रोट दे गई ना अरे चलो थप्पड़ बजा ले थप्पड़ हटाओ जाओ अजुब जुगा जी आसला लाना भावना के भाग जागल हो ए लाल ना लाल होइए फुलवा के दीपक मानवा में आस लागल हो ए लाल ना लाल होइए फुलवा के दीपक मानवा में आस लागल हो नकिया तो होवे जैसे
होरिला के फुआ हो महलो की रानी, होरिला के फुआ हो महलो की रानी, फूफा हवे रंग बाजरे होरिलवा के, फूफा हवे रंग बाजरे होरिलवा के, भूर भूर बार बाजरे होरिलवा के, भूर भूर बाजरे होरिलवा के। गाइजे दीदी रहुआ लाला झूना झूना पियर झूना झूना खेले लगले बबुआ मोर यो गानावा खेले लगले बबुआ मोर यो गानावा खेले लगले खेलिया कूदिया बबुआ तने गोदी गइले जिया बबुआ तुला खबरी साजिया बबुआ तुला खबरी साजिया लाला झूना झूना पियर झूना झूना खेले लगले हे बबुआ हमरो गानावा खेले लगले हे बबुआ हमरो गानावा खेले खेलिया कूदिया बबुआ खेलिया गइले जिया बेटवा तू तला खबरी साजिया बबुआ नाच पके का दूगा दिन नाच तेरा छोट कितना नहीं से खुशी में काहे रो ना नचम का अरे हमर तबियत खराब है दी सास फूलता गांव तू में ही त नाचलु हां उठ के नाच अरे नाच ले सास फूलता हमर गांव में तो का अच्छा चल रोज नाचे नाचे के ताह सास फुलत आज भर काहे नाचे बड़के में बनल बनी रो खुशी नहीं के हैं आ काहे लो खुशी बारे ऐसे का बतियाते खुशी नहीं की हां चल आई जलू क्या वा रुपया हमर झुमर गई दीदी हम यहाँ नाची चूल्हा पे रखले बानी दूध बिलार का करी, चूल्हा पे रखले बानी दूध बिलार का करी, नैहर में रखले बानी यार हो भतार का करी, नैहर में रखले मलकाई चकलवा खोल दी तब नाची अरे हमर दीदी गोड़वा किन किनाए लगेला कहाँ गोड़वा अब बोला पर नचे तू राजे तो हमने बहू अब बड़ा कुछ करिए ससुरिया न सोई है, बड़ा कुछ करिए ससुरिया न सोई है, ससुरिया सोवे वाला यार हो भतार का हकत के लेके बोली निकला सोवे वाला यार हो भतार का करी। ओ सही नाच गीत गीतिया गाओ ना ये गीतिया उठाऊंगे चाहिए गाओ जा एक दिन हमारो बलिया आई हा हो ललकटी सटवा वाला, एक दिन हमारा गलिया आई हा हो ललकटी सटवा वाला, हमारा गलिया आई हा टीका वाले मंगिया धोई धोई के नहीं हा हो ललकटी सटवा वाला, मंगिया धोई धोई के नहीं हा हो नाची नाच हाय देखा हो हमर चढ़ल बा जवानिया, हाय देखा हो हमर चढ़ल बा जवानिया, पहिला जवानी हमर कमर पर आइल बा, पहिला जवानी हमर कमर पर आइल बा, हाय देखा हो आय हाय देखा हो कमरिया मांगता चुनरिया, हाय देखा हो कमरिया मांगता चुनरिया, दूसरा जवानी हमर मंगिए पर आइल बा, दूसरा जवानी हमर मंगिए पर आइल बा, हाय देखा हो आय हाय देखा हो मंगिया मांगेला सिंदूरवा, हाय देखा हो मंगिया मांगेला सिंदूरवा, तीसरा जवानी हमर गला में आइल बा, तीसरा जवानी हमर गला में आइल बा, हाय देखा हो आय हाय देखा हो गलवा मांगे मंगलसूत्रवा, हाय देखा हो गलवा मांगे मंगलसूत्रवा। ये छोटी सांप हमारे कोई के छूटल बनू गावल अरे का करे जइब सैया दिल्ली हो जीना घरवे में ही
जवन जवन चहब माजा मिली हो नीला घर में हिली और जवन जवन चहब माजा मिली बैठे गा तनी दादा नाचे में हाफ जाता हूँ जानो ए मम्मी जान त ढेर दिन के छूटल है